ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं त्वं नमामि शनिश्चरम्। जय श्री शनिदेव। प्रिय भक्तगण, नार देवता भगवान श्री शनिदेव होउछन्ति कर्मफल दाता। आउ शनिदेव प्रत्येक राशि जातक को निज कर्म अनुसार सम्मान फल देइथांती। किंतु जेहेतु आज भगवान श्री शनिदेव बक्री होई मीन राशि प्रवेश करी सिद्धार चलिबे, तेणु प्रत्येक राशि व्यक्ति भगवान श्री शनिदेवଙ୍କର ଏହି ମାର୍ଗୀକୁ ଅତ୍ୟନ୍ତ ସାବଧାନ ରହିବା ଉଚିତ। କାହିଁକିନା ଆଜି ଯେଉଁଠି ମେଷ, କୁମ୍ଭ ଏବଂ ମୀନ ରାଶି ପାଇଁ ଏହା ଅତ୍ୟନ୍ତ ଅଶୁଭ ସଂକେତ ଦେଇଥାଏ, ସେଠି ମିଥୁନ, ମକର ଏବଂ କୁମ୍ଭ ରାଶି ପାଇଁ ଏହା ସାମାନ୍ୟ ଶୁଭ ସଂକେତ ମଧ୍ୟ ଦେଇଥାଏ। ତେବେ ସେ ଶୁଭ ହେଉ ବା ଅଶୁଭ ହେଉ, ଏ ସବୁ କେବଳ ଭଗବାନ ଶ୍ରୀ ଶନିଦେବଙ୍କ କୋପ ଏବଂ ପ୍ରସନ୍ନ ରହିବା ଉପରେ ନିର୍ଭର କରିଥାଏ। ତେଣୁ ପ୍ରିୟ ଭକ୍ତଗଣ, ଆଜି ପରି ପବିତ୍ର ଦିନରେ ଆମେ ଆପଣମାନଙ୍କୁ ଭଗବାନ ଶ୍ରୀ ଶନିଦେବଙ୍କର ଏପରି ଏକ ଶକ୍ତିଶାଳୀ ମନ୍ତ୍ର ବିଷୟରେ କହିବା ପାଇଁ ଯାଉଛୁ, ଯେଉଁ ମନ୍ତ୍ର ଭଗବାନ ଶ୍ରୀ ଶନିଦେବଙ୍କୁ ଖୁବ୍ ଶୀଘ୍ର ପ୍ରସନ୍ନ କରିଥାଏ। ଆଉ ଯଦି ଆପଣ ଆଜି ପରି ପବିତ୍ର ଦିନରେ ଭଗବାନ ଶ୍ରୀ ଶନିଦେବଙ୍କର ଏ ଶକ୍ତିଶାଳୀ ମନ୍ତ୍ରକୁ କେବଳ 21 ଥର ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଜପ ବା ଶ୍ରବଣ କରିଦିଅନ୍ତି, ତେବେ ବିଶ୍ୱାସ କରନ୍ତୁ ଭକ୍ତଗଣ, ଆପଣଙ୍କ ଉପରେ ଭଗବାନ ଶ୍ରୀ ଶନିଦେବ ଯେତେ ବି ରୁଷ୍ଟ ରହିଥାନ୍ତୁ ନା କାହିଁକି, ଆପଣଙ୍କ ପ୍ରତ୍ୟେକ ଦୋଷକୁ କ୍ଷମା କରିବା ସହିତ ଆପଣଙ୍କ ପ୍ରତ୍ୟେକ ରୋଗ ବ୍ୟାଧି ଏବଂ ଦରିଦ୍ରତାକୁ ଦୂର କରି ଆପଣଙ୍କ ଜୀବନକୁ ଧନ ଧାନ୍ୟରେ ପରିପୂର୍ଣ୍ଣ କରିଦେବେ। ତେଣୁ ପ୍ରିୟ ଭକ୍ତଗଣ, ଆଜି ପରି ପବିତ୍ର ଦିନରେ ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ଯେତେ ବି କାମ ଥାଉ ନା କାହିଁକି, ସେ ସବୁ କାମକୁ ପଛକୁ ପକାଇ ନିଜ ପ୍ରତ୍ୟେକ ଦୋଷ ଏବଂ ପାପକୁ କ୍ଷମା କରିବା ପାଇଁ ଭଗବାନ ଶ୍ରୀ ଶନିଦେବଙ୍କର ଏହି ଶକ୍ତିଶାଳୀ ମନ୍ତ୍ରକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଶ୍ରଦ୍ଧାର ସହିତ କେବଳ 21 ଥର ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଜପ ବା ଶ୍ରବଣ କରିଦିଅନ୍ତୁ। ଆଉ ନିଜ ପ୍ରତ୍ୟେକ ଦୋଷକୁ କ୍ଷମା କରିବା ପାଇଁ ଭଗବାନ ଶ୍ରୀ ଶନିଦେବଙ୍କୁ ନିଶ୍ଚୟ ପ୍ରାର୍ଥନା କରନ୍ତୁ। ତେବେ ପ୍ରିୟ ଭକ୍ତଗଣ, ଆସନ୍ତୁ ଆପଣଙ୍କ ସମୟକୁ ଆଉ ଟିକେ ବି ନଷ୍ଟ ନ କରି ଭଗବାନ ଶ୍ରୀ ଶନିଦେବଙ୍କର ଏହି ଶକ୍ତିଶାଳୀ ମନ୍ତ୍ରକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଶ୍ରଦ୍ଧାର ସହିତ ଶୁଣି ନେବା। କିନ୍ତୁ ତା ପୂର୍ବରୁ ଯଦି ଆପଣମାନେ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଏ ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଗୋଟେ ଲାଇକ୍ ଟିଏ କରିନାହାନ୍ତି, ତେବେ ଜଲ୍ଦି ଏ ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଗୋଟେ ଲାଇକ୍ କରିବା ସହିତ କମେଣ୍ଟରେ ଆପଣ ଜୟ ଶ୍ରୀ ଶନିଦେବ ନିଶ୍ଚୟ ଲେଖିଦିଅନ୍ତୁ, ଯାହାଦ୍ୱାରା ଆଜି ପରି ପବିତ୍ର ଦିନରେ ଭଗବାନ ଶ୍ରୀ ଶନିଦେବଙ୍କ କୃପା ଆପଣଙ୍କ ଉପରେ ସଦାସର୍ବଦା ପାଇଁ ରହିବ। ତେବେ ପ୍ରିୟ ଭକ୍ତଗଣ, ଭଗବାନ ଶ୍ରୀ ଶନିଦେବଙ୍କର ଏହି ଶକ୍ତିଶାଳୀ କ୍ଷମା ପ୍ରାର୍ଥନା ମନ୍ତ୍ରଟି ହେଉଛି ଅପରାଧ ସହସ୍ରାଣୀ କ୍ରିୟନ୍ତେ ହର୍ନିଶମୟା ଦାସୋୟମିତି ମାମତ୍ୱାଂ କ୍ଷମସ୍ୱ ପରମେଶ୍ୱର ଗତଂ ପାପଂ ଗତଂ ଦୁଃଖଂ ଗତଂ ଦାରିଦ୍ର୍ୟମେବ ଚ ଆଗତଃ ସୁଖ ସମ୍ପତ୍ତି ପୁଣ୍ୟୋହଂ ତବ ଦର୍ଶନାତ୍। ଓಂ ଶಂ ଶନିଶ୍ଚରାୟ ନମଃ। ଓಂ ମନ୍ଦାୟ ନମଃ। ଓಂ ମନ୍ଦଚେଷ୍ଟାୟ ନମଃ। ଓಂ ପ୍ରାଂ କ୍ଲିଂ ପ୍ରୋଂ ସଃ ଶନିଶ୍ଚରାୟ ନମଃ। ଅପରାଧ ସହସ୍ରାଣୀ କ୍ରିୟନ୍ତେ ହର୍ନିଶମୟା ଦାସୋୟମିତି ମାମତ୍ୱାଂ କ୍ଷମସ୍ୱ ପରମେଶ୍ୱର ଗତଂ ପାପଂ ଗତଂ ଦୁଃଖଂ ଗତଂ ଦାରିଦ୍ର୍ୟମେବ ଚ ଆଗତଃ ସୁଖ ସମ୍ପତ୍ତି ପୁଣ୍ୟୋହଂ ତବ ଦର୍ଶନାତ୍। ଓಂ ଶಂ ଶନିଶ୍ଚରାୟ ନମଃ। ଓಂ ମନ୍ଦାୟ ନମଃ। ଓಂ ମନ୍ଦଚେଷ୍ଟାୟ ନମଃ। ଓಂ ପ୍ରାଂ କ୍ଲିଂ ପ୍ରୋଂ ସଃ ଶନିଶ୍ଚରାୟ ନମଃ। ଅପରାଧ ସହସ୍ରାଣୀ କ୍ରିୟନ୍ତେ ହର୍ନିଶମୟା ଦାସୋୟମିତି ମାମତ୍ୱାଂ କ୍ଷମସ୍ୱ ପରମେଶ୍ୱର ଗତଂ ପାପଂ ଗତଂ ଦୁଃଖଂ ଗତଂ ଦାରିଦ୍ର୍ୟମେବ ଚ ଆଗତଃ ସୁଖ ସମ୍ପତ୍ତି ପୁଣ୍ୟୋହଂ ତବ ଦର୍ଶନାତ୍। ଓಂ ଶಂ ଶନିଶ୍ଚରାୟ ନମଃ। ଓಂ ମନ୍ଦାୟ ନମଃ। ଓಂ ମନ୍ଦଚେଷ୍ଟାୟ ନମଃ। ଓಂ ପ୍ରାଂ କ୍ଲିଂ ପ୍ରୋଂ ସଃ ଶନିଶ୍ଚରାୟ ନମଃ। ଅପରାଧ ସହସ୍ରାଣୀ କ୍ରିୟନ୍ତେ ହର୍ନିଶମୟା
दासोऽयमिति मामत्वां क्षमस्व परमेश्वर गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगतः सुखसम्पत्ति पुण्योऽहं तव दर्शनात्। ॐ शं शनिश्चराय नमः। ॐ मन्दाय नमः। ॐ मन्दचेष्टाय नमः। ॐ प्रां क्लीं प्रों सः शनिश्चराय नमः। अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया दासोऽयमिति मामत्वां क्षमस्व परमेश्वर गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगतः सुखसम्पत्ति पुण्योऽहं तव दर्शनात्। ॐ शं शनिश्चराय नमः। ॐ मन्दाय नमः। ॐ मन्दचेष्टाय नमः। ॐ प्रां क्लीं प्रों सः शनिश्चराय नमः। अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया दासोऽयमिति मामत्वां क्षमस्व परमेश्वर गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगतः सुखसम्पत्ति पुण्योऽहं तव दर्शनात्। ॐ शं शनिश्चराय नमः। ॐ मन्दाय नमः। ॐ मन्दचेष्टाय नमः। ॐ प्रां क्लीं प्रों सः शनिश्चराय नमः। अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया दासोऽयमिति मामत्वां क्षमस्व परमेश्वर गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगतः सुखसम्पत्ति पुण्योऽहं तव दर्शनात्। ॐ शं शनिश्चराय नमः। ॐ मन्दाय नमः। ॐ मन्दचेष्टाय नमः। ॐ प्रां क्लीं प्रों सः शनिश्चराय नमः। अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया दासोऽयमिति मामत्वां क्षमस्व परमेश्वर गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगतः सुखसम्पत्ति पुण्योऽहं तव दर्शनात्। ॐ शं शनिश्चराय नमः। ॐ मन्दाय नमः। ॐ मन्दचेष्टाय नमः। ॐ प्रां क्लीं प्रों सः शनिश्चराय नमः। अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया दासोऽयमिति मामत्वां क्षमस्व परमेश्वर गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगतः सुखसम्पत्ति पुण्योऽहं तव दर्शनात्। ॐ शं शनिश्चराय नमः। ॐ मन्दाय नमः। ॐ मन्दचेष्टाय नमः। ॐ प्रां क्लीं प्रों सः शनिश्चराय नमः। अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया दासोऽयमिति मामत्वां क्षमस्व परमेश्वर गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च
आगतः सुख संपत्ति पुण्योऽहं तव दर्शनात्। ॐ शं शनिश्चराय नमः। ॐ मन्दाय नमः। ॐ मन्दचेष्टाय नमः। ॐ प्रां क्लीं प्रों सः शनिश्चराय नमः। अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया दासोऽयमिति मामत्वां क्षमस्व परमेश्वर। गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगतः सुख संपत्ति पुण्योऽहं तव दर्शनात्। ॐ शं शनिश्चराय नमः। ॐ मन्दाय नमः। ॐ मन्दचेष्टाय नमः। ॐ प्रां क्लीं प्रों सः शनिश्चराय नमः। अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया दासोऽयमिति मामत्वां क्षमस्व परमेश्वर। गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगतः सुख संपत्ति पुण्योऽहं तव दर्शनात्। ॐ शं शनिश्चराय नमः। ॐ मन्दाय नमः। ॐ मन्दचेष्टाय नमः। ॐ प्रां क्लीं प्रों सः शनिश्चराय नमः। अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया दासोऽयमिति मामत्वां क्षमस्व परमेश्वर। गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगतः सुख संपत्ति पुण्योऽहं तव दर्शनात्। ॐ शं शनिश्चराय नमः। ॐ मन्दाय नमः। ॐ मन्दचेष्टाय नमः। ॐ प्रां क्लीं प्रों सः शनिश्चराय नमः। अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया दासोऽयमिति मामत्वां क्षमस्व परमेश्वर। गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगतः सुख संपत्ति पुण्योऽहं तव दर्शनात्। ॐ शं शनिश्चराय नमः। ॐ मन्दाय नमः। ॐ मन्दचेष्टाय नमः। ॐ प्रां क्लीं प्रों सः शनिश्चराय नमः। अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया दासोऽयमिति मामत्वां क्षमस्व परमेश्वर। गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगतः सुख संपत्ति पुण्योऽहं तव दर्शनात्। ॐ शं शनिश्चराय नमः। ॐ मन्दाय नमः। ॐ मन्दचेष्टाय नमः। ॐ प्रां क्लीं प्रों सः शनिश्चराय नमः। अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया दासोऽयमिति मामत्वां क्षमस्व परमेश्वर। गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगतः सुख संपत्ति पुण्योऽहं तव दर्शनात्। ॐ शं शनिश्चराय नमः।
ॐ मन्दाय नमः। ॐ मन्दचेष्टाय नमः। ॐ प्रां क्लीं प्रों सः शनिश्चराय नमः। अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशमया दासोऽयमिति मामत्वां क्षमस्व परमेश्वर। गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगतः सुखसम्पदि पुण्योऽहं तव दर्शनात्। ॐ शं शनिश्चराय नमः। ॐ मन्दाय नमः। ॐ मन्दचेष्टाय नमः। ॐ प्रां क्लीं प्रों सः शनिश्चराय नमः। अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशमया दासोऽयमिति मामत्वां क्षमस्व परमेश्वर। गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगतः सुखसम्पदि पुण्योऽहं तव दर्शनात्। ॐ शं शनिश्चराय नमः। ॐ मन्दाय नमः। ॐ मन्दचेष्टाय नमः। ॐ प्रां क्लीं प्रों सः शनिश्चराय नमः। अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशमया दासोऽयमिति मामत्वां क्षमस्व परमेश्वर। गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगतः सुखसम्पदि पुण्योऽहं तव दर्शनात्। ॐ शं शनिश्चराय नमः। ॐ मन्दाय नमः। ॐ मन्दचेष्टाय नमः। ॐ प्रां क्लीं प्रों सः शनिश्चराय नमः। अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशमया दासोऽयमिति मामत्वां क्षमस्व परमेश्वर। गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगतः सुखसम्पदि पुण्योऽहं तव दर्शनात्। ॐ शं शनिश्चराय नमः। ॐ मन्दाय नमः। ॐ मन्दचेष्टाय नमः। ॐ प्रां क्लीं प्रों सः शनिश्चराय नमः। अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशमया दासोऽयमिति मामत्वां क्षमस्व परमेश्वर। गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगतः सुखसम्पदि पुण्योऽहं तव दर्शनात्। ॐ शं शनिश्चराय नमः। ॐ मन्दाय नमः। ॐ मन्दचेष्टाय नमः। ॐ प्रां क्लीं प्रों सः शनिश्चराय नमः।